अनंत संसार महासमुद्रे मगनान् समभ्यूधर वासुदेव अनंत रूपेण विनियोजयस्व अनंत रूपाय नमो नमस्ते। परिवार तीर्थ अनंत धामर श्री धामेश्वर विग्रह भगवान अनंत सुंदरंकर अभय पाद पद्मरे सेवक बलिया विचार मंच उपरु शतकोटी दंडवत प्रणाम समर्पण करुछि। प्रातस्मरणीय सद्गुरुदेव परमहंस श्रीमद बाबा बलियांकर अभय चरण पंकजरे भक्तिपूत प्रणति निवेदन करने सहित आपण मानकु बलिया विचार कार्यक्रम को स्वागत करुछि। गत 2-3 दिन हला अनिवार्य कारणवशतः ये सेवक आपण मानक निकटरे ये पवित्र कार्यक्रम को प्रस्तुत करि पारि नथिला। पुणी आमे बलिया विचार कार्यक्रम को आउ थरे सुनिबा, आउ थरे आनंदित हवा। आज आम समस्तंक जीवन भितरे एक बेले बेले प्रश्नवाची सृष्टि हुए। आमे ईश्वरीय कृपार बलय बा ईश्वर कृपार आश्रित आमे हेई पारिछु कि ना बा किपरि हेई पारिबु, एहा मध्य एक मानसिक स्तर रे प्रश्न सृष्टि हुए। जे भली आमे एक पवित्र वार्ता को जदि एठी मनन करिबा, तुमे तांकु सबु समय रे स्मरण करी शिखिले, तुमे तांकु सबु समय रे स्मरण करि पारिले, ईश्वर तुमर पश्चात भाग रे चतुर्पार्श्व रे तुमर छत्र निश्चित भाव रे धारण करिवे, तुम जीवन को निश्चित भाव रे सुरक्षा प्रदान करिवे। तेणु आमे शास्त्रीय कथा को सबु बेले आश्रय करी शिखिबा। ईश्वर आम जीवन को कृपासिक्त करिछंती कि ना, मु ईश्वरीय कृपा प्राप्त होईछि कि ना, काहाकु प्रश्न करिबा आवश्यक नाही। आमे आम जीवदशा भितरे आमे किपरि जानि परिबा जे मो जीवनटा ईश्वरीय कृपा पाई सारलानी कि नाही, बा ईश्वर मते कृपार बलय भितर रखिछंती कि ना। ये जो मानसिकता आम समस्तंक भितर सृष्टि हुए, ये मानसिकता भितर कौन हुए ना, आमे बेले बेले हताश रे भांगी पड़ू, बेले बेले ईश्वरंकर ऊपर अभिमान सृष्टि हुए, बेले बेले गुरुंको ऊपर ईश्वरंको ऊपर अविश्वास भावना भी आसे। ये समस्त कथा निश्चित भाव रे आसीबो, कारण मनुष्यर स्वभाव होउची एभली, ये सब बेले होउची कामनार परिपोषण करिवा पई सब बेले तत्पर। से कामनार रूपरेखटा विविध प्रकार, किए हुए तो अन्न पई कामना करूची, किए बास पई कामना करूची, किए शौखिनी द्रव्य पई कामना करूची, यह होउची विषया सकलर कामना हेई पारे। आउ किए मध्य से महत कृपा बा महत ज्योति पुरुषंकर दर्शन पई से भी कामना करूची। तो ये सब कामनार अंतर्भुक्त। कामना मुक्त जीवन ये संसार रे केही नाही। परंतु आमे कहबा आमे मुक्ति हवा, आमे मोक्ष लाभ करिबा, ये कोन एको कामना नुहे कि? या निश्चित भाव रे एको कामना। आ भोक वाला खाइबा को मागिबी एको कामना, शीत होउची चादर मागिबी एको कामना, आ मु ईश्वर को दर्शन करबी एको कामना नुहे कि? अभिलाषा नुहे कि? इच्छा नुहे कि? सबु होउची कामनार अंतर्भुक्त। हाँ, या हेई पारे, फरक हेई पारे, गोटे स्वार्थर कामना आउ गोटे होउची परमार्थर कामना, एमिति हेई पारे। एभली भाव रे आमे ताकू विभागीकरण करि पारू। तबे परमार्थीय कामना निश्चित भाव रे आमे समस्त करिबा उचित, जोटा शास्त्र कहिले निष्काम कर्म। बहुजन हित पाई, बहुजन सुख पाई आमे जेतेबेले परर उपकार पाई चिंतन करूचे, परर मंगल पाई आमे आगु को आगभर होउचे, सेतेबेले आमे आमर स्वार्थ सेठी किछि नै, आमर स्वार्थ सेठी प्राप्ति होबार मध्य किछि नै, किंतु आमे काम करूचे निष्काम निस्वार्थ परता। तेबे आम जीवन केतेबेले ईश्वरीय कृपा प्रार्थी हेई पारिबो, आमे निश्चित भाव रे ये मानसिकता आम भितर सृष्टि हो। ईश्वर केतेबेले आम पई दंडायमान हेबे, बा आम पछरे आम पृष्ठ भाग रे पश्चात भाग रे ईश्वर केतेबेले दंडायमान अछंती बोली आमे हृदबोध करिबा, ताहा एक अवस्था निश्चित। ताले आमको कौन करने को पड़ो, आमे तांकु सतत स्मरण करने को पड़ो। सततम कीर्तयन्तु माम जतन्तश्च दृढ़व्रताः। आमको सततम नित्य नियमित भाव रे भगवत गीता भक्ति जोगर प्रारंभ रे यहाँ ही सूचैले
मज्जावश्य मनोजेमां नित्यजुगता उपासते श्रद्धया परयोपेताः ते मे जुगततमामतः। मज्जावश्य मनोजेमां नित्यजुगता शब्दटा हूँ नित्यजुगत। मो सहित जार मनटा नित्ययुक्त हो करी थाए नित्य और शब्दर सबु बेले। अच्छा ये गोटे प्रश्न निश्चित भाव में मानसिक स्तर में आसीपे आमे सबु बेले ईश्वर सहित ईश्वर नाम सहित केमिति जोड़ी हवा। धरत आम कम करुचे रोषे करुचे आम यदि ठाकुर स्वरूपटा को चिंतन कले राम राम कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद कि जगन्नाथ जगन्नाथ कौन गोटे आम धरतु आम जगन्नाथ जगन्नाथ करुचे जगन्नाथ स्वरूप को चिंतन करुचे इे डाली पोड़गला तरकारी बसुचु से मसला तले माने निआ लागला ताहले आम अन्यमनस्क निश्चित भाव ना ये से अन्यमनस्कतार परिभाषार कथा को ये कह जाऊ नहीं कहीं ना आमे प्रकृत ईश्वर मनस्क हवा अन्य मनस्क नुहे ताहले आमर जो कर्म रे अच्छु से कर्मटा निश्चित भाव व्याघात हब कि केतेबेले व्याघात सृष्टि हब नाही। तेणु आमर शास्त्रीय परंपरा कहले आद्ये मध्ये प्रांते च हरि ही सर्वत्र गीयते। प्रारंभ रे मझिरे एवं शेष रे ये सब बेले हरिस्मरण करने आवश्यक। एणु आपण मैंने देखिए आम जो कौन कर्म करूँ दोकानी भाईटे दुकान खोलिला प्रथम जो दुकान खोलुची ईश्वर को स्मरण करुचे ना नहीं धूपकाठी जलाऊे ना नहीं दीपटे लगाऊे ना नहीं ठाकुर को फूलटे दौचे ना नहीं। तेणु पुणी जो राति जो दुकान बंद कर आसूसी आउ थे ठीक से अनुरूप पुणी से ईश्वर को प्रार्थना करुच्ची पुणी से ईश्वर को धूपटे दौची एवं विनम्रतार सह प्रणाम करी कौन करुच्ची ना पुणी से दुकान बंद करके आसूची। तेणु प्रतिटी कर्मर प्रारंभ रे प्रतिटी कर्मर शेष रे ईश्वरानुशीलन करने एकांत अपरिहार्य। ईश्वर नाम को स्मरण करने एकांत अपरिहार्य। सततंग माने यह नुहे जे माने सब बेले एमती ही चलती सब बेले एमती माने 24 घंटा बोधे आम ईश्वर राम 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 कि कृष्ण कृष्ण हेले बोधे कृष्ण कृपा लाभ कर ना मानसिकता इष्टंक प्रति बा ईश्वर प्रति जो भगवत स्वरूप को आम आराधना करुचे तांको प्रति 100% समर्पित भावना रहिबो एवं तत्सहित आमे तांकर नाम को श्रद्धार सहित आमे स्मरण करिबा श्रद्धार सह। कारण ईश्वरंकर नाम को मु एइति स्मरण करुची जे मोर बर्तन दुख पड़ी ईश्वरंक नाम को मु एइति अधिक व्याकुलित भाव में चिंतन करुची जेहेतु मु रोगाक्रांत होईची। ईश्वर को एइति मु मने पकाउची जेहेतु मोर आवश्यकता अछि। आमर ओडियार लोक कथा को गुरुदेव सब बेले कहती कौन दिने ना ना काले ना गमा पुणे रे माई माई अर्थात आमे केतेबेले भी ईश्वर को स्मरण करुनथुबा आमर जेतेबेले अभाव पड़े आमर जेतेबेले असुविधा पड़े आमर जेतेबेले व्याधिग्रस्त हो आमको जेतेबेले दुख जंजाल समस्या आमको चारिपटू घेरी जाए सेतिक बेले जदि केवल ईश्वर कथा मने पड़े आ अन्य बेले मने पड़े ना यह तो स्वार्थ प्रणोदित भावना। एभली भावना निकटरे कौन केतेबेले ईश्वरीय सत्ता बा ईश्वरीय कृपा आम जीवन लाभ करि परिबो बा एई भली जीवन को कौन ईश्वर वसंबद्धता कही हबो केतेबेले बिनु। आमको नित्य नियमित भाव में तांको भाव सहित तल्लीन हो जबार अछि तांको नाम सहित स्वरूप सहित ये जो मजिजीवार भाव आमे तांको भावनार हजिजीवार जो कार्य माँ टे रोषे करुची रोषे करूथाऊ गुरुदेव कहिले बाट चालू था काम करू था भजरे हरिनाम। बाट आमे चलीचे मोटरसाइकेल जाऊे बस रे बसीचे ट्रेन रे जाऊे मने मने इष्टंकर नाम स्मरण हबार असुविधा क्यों रहा। माँ टे परिवा काटुची घर झाड़ू करुची रोषे करुची कृष्ण कृष्ण राम राम कि तांकर जो गुरु मंत्र जहाँ को स्मरण करिवार असुविधा क्यों रहा। तापाई तो समय नष्ट हुएनी। ओ आपण कहे ना ना मुझे बर्तमान गाधुआ पाधुआ करनी तो आउ इष्टंकर नामटा केमी स्मरण करी जदि गाधुआ पूर्व चलीगल संसार एटा भाविबा आवश्यक। कारण श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर तांकर जीवनीर पर्यायर एक सुंदर कथाटी रही गुरुदेव मध्य से कथा को उल्लेख करती अनेक समय सकाळु सकाळु ठाकुर अनुकूल चंद्र तांकर जो घर सामने बसीचंती जड़े लोकटे माने से बाट दे गला ठाकुर अनुकूल चंद्र तांको डाकिले कहले रे आइलु आइलु ना कौन कहतु ना तू दीक्षा नहीं ना ना आज्ञा मु नहीं ना तू आ मु ते एबे ते दीक्षा देवी
ସେଠୁ ସେ କ'ଣ ଭାବିଲା ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ଟିକେ ପଛେଇଗଲା ପରେ ଯେଉଁ ଆଶ୍ରମର ଅନ୍ତେବାସୀ ତାଙ୍କର ଯେ ଶିଷ୍ୟ ପ୍ରଶିଷ୍ୟମାନେ ସବୁ ଥିଲେ ତାଙ୍କୁ ପଚାରିଲା କ'ଣ କରିବା, ଠାକୁର ଏମିତି କହିଲେ ଆଉ ମନ୍ତ୍ର ନେବା କଥା ନା, ଆଉ ମନ୍ତ୍ର ଯଦି ନେବୁ ତାହେଲେ ଗୋଟେ କାମ କର, ଶୀଘ୍ର ତ ନା କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ, କୁଆଡ଼େ ନା ନଈକି ଯାଉଥିଲି ଗାଧେଇ, ନା ଶୀଘ୍ର ଗାଧେଇ ପଡ଼, ଆଉ ଦୋକାନରୁ ଲୁଗାପଟା କିଣି ଆଣିବୁ, ଫଳ କିଣି ଆଣିବୁ, ଫୁଲ କିଣି ଆଣିବୁ, ଦକ୍ଷିଣା ଆଣିବୁ, ଲମ୍ବ ହେଇକି ପଡ଼ିବୁ, ତାପରେ ଠାକୁରଙ୍କୁ କହିବୁ ମନ୍ତ୍ର ଦେବେ ଆଉ। ନା ହଉ ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି, ଆଜି ଗୋଟେ ସକାଳୁ ଗୋଟେ କୃପା ମିଳିଲାଣି। ଆଉ ଲୋକଟି ଗଲା ନଦୀକୁ ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ। ସେ ସମୟରେ ପ୍ରାଚୀନ ସମୟରେ ଏଇ ନଦୀ ଗୁଡ଼ିକ ବର୍ଷା ଜଳର ଉନ୍ମତ୍ତ ଥିଲା ଏବଂ କୁମ୍ଭୀର ତାକୁ ଟାଣି ନେଇ ଖାଇଗଲା, ମୃତ୍ୟୁବରଣ ହେଇଗଲା। ତ ସେଇ କଥାଟାକୁ ସେ ଲୋକଟାର ମୃତ୍ୟୁ ଖବର ଯେତେବେଳେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲା, ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଏଇ ଯେଉଁ ଶିଷ୍ୟ ପ୍ରଶିଷ୍ୟମାନେ ସବୁ ବାଟ ଦେଖେଇଥିଲେ, ସିଏ ଠାକୁରଙ୍କୁ ଓଲଟା ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟା ପଚାରିଲେ। ଠାକୁର ଆପଣ ତ ତାକୁ କହିଲେ ତୁ ଦୀକ୍ଷା ନେ ବୋଲିକି, ଆଉ ତାକୁ ତ କୁମ୍ଭୀର ଖାଇଗଲା, ତାହେଲେ ସେ ଜୀବନଟା ଏମିତି କାହିଁକି ଅବସ୍ଥାକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା? ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର ସେଠି କହିଲେ, ମୁଁ ପରା ସେଇଥିପାଇଁ ତାକୁ କହୁଥିଲି ତୁ ଦୀକ୍ଷାଟା ନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ। ତମକୁ ଏତେ ମାମଲତି କରିବା ପାଇଁ କିଏ କହିଥିଲା? ଯା ଗାଧେଇକି ଆସିବୁ, ଲୁଗା କିଣିବୁ, ଫଳ କିଣିବୁ, ଫୁଲ କିଣିବୁ, ପ୍ରଣାମୀ ଆଣିବୁ। ତାକୁ କ'ଣ ମୁଁ ସେ କଥା କହିଥିଲି? ତାକୁ ମୁଁ କହିଥିଲି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦୀକ୍ଷା ନେ। ମୋତେ ଅନୁଭବ ହେଲା ସେ ତାର ଜୀବନ ନାଟକ ସରି ସରି ଆସୁଛି, କିଛି ଗୋଟେ ବିପଦ ତାକୁ ମାଡ଼ି ଆସୁଛି, ଏଣୁ ମୁଁ ତାକୁ କହିଥିଲି ତୁ ଦୀକ୍ଷା ନେଇକି ଯା। ସେ ଅଗାଧୁଆ ଅବସ୍ଥାରେ ଯଦି ଦୀକ୍ଷା ନେଇଥାନ୍ତା ଅସୁବିଧା କ'ଣ ହେଉଥିଲା? ତେଣୁ ଅସୁବିଧାଟା ତମେ ସୃଷ୍ଟି କଲ। ହେଲା, ଯଦି ବି ତାର ଆମେ କହିବା ନାହିଁ ତାର ତ ସେଇଠି ମୃତ୍ୟୁ ଯୋଗ ଥିଲା, ମୃତ୍ୟୁ ଯୋଗ ଥିଲେ ବି ସିଏ ଏକ ଦୀକ୍ଷା ନେଇ ଗୁରୁଙ୍କର ମନ୍ତ୍ରକୁ ନେଇ ଅର୍ଥାତ୍ ଏକ ସଂସ୍କାରିତ ଜୀବନ ନେଇ ମରିଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ତୁମେ ତାକୁ ସେଟା ବି କରେଇଦେଲ ନାହିଁ। ଆଉ ସେ ସଂସ୍କାରିତ ଜୀବନକୁ ନେଇ ମରିବ କିପରି? ମୁଁ ତ ତାକୁ କହିଲି ଦୀକ୍ଷା ନେବା କଥା, ତୁମେ ତାକୁ ବରାଦ କରିଦେଲ ଲମ୍ବା ଚଉଡ଼ା କଥା। ତେଣୁ ଆମର ଆସୁଥିବା ସମୟଟା ଆମ ପାଇଁ କିଭଳି ରୂପରେଖ ନେବ, ଆସନ୍ତା ସମୟ ଆମ ପାଇଁ ଭୟାବହ ହେବ କି ଆନନ୍ଦମୟ ହେବ କି ବିଭୀଷିକାମୟ ହେବ କି ଯନ୍ତ୍ରଣାଦାୟକ ହେବ କି ଚିନ୍ତା ବିମୁକ୍ତର ଅବସ୍ଥା ହେବ କି ଚିନ୍ତାଯୁକ୍ତ ଅବସ୍ଥାକୁ ଟାଣିବ, ଏଇଟା ଆମେ କେହି ଜାଣିନି। ତେଣୁ ଈଶ୍ୱର ସ୍ମରଣ ଆମେ କହିବା ଆମେ ଗାଧେଇ ସାରିଲା ପରେ କରିବୁ, ଯଦି ବାଥରୁମ୍ ଆମର ହାର୍ଟଷ୍ଟ୍ରୋକ୍ ହେଲା ନାହିଁ। ଆମର ସ୍ୱାମୀ ଶିବାନନ୍ଦ ମହାରାଜ କହିଲେ, जिस देश में जिस भेष में जिस हाल में रहो, राधा रमण राधा रमण कहो। तेणु माने गाधुआ अगाधुआटा आम पाई, शरीरर शुद्धता पाई, शरीरर शौच अवस्था पाई आमे कौन करूँ, आश्रय करूँ, शरीरर शुद्धि पाई आमे स्नान करूँ। किंतु शौच अशौचर भावनाटा हूँ मनीष मनर विकार, ईश्वर पाखे नुह। कारण ईश्वर तो सबुठी, ईश्वर नर्दमा भितर जमिति ईश्वर अछंती, देवालय भितर सेमिति अछंती, आम घर भितर भी सेमिति अछंती, आम चतुर्पार्श्वर भी ठीक अनुरूप अछंती। ईश्वर सबुठी समान भाव में अछंती। आ मंदिर रे बेसी, खोला पड़िया रे कम, नर्दमा रे जमा नहांती, एभली कथा नुहे। ईश्वर हस्तारे बा भूतानाम, ईश्वर समस्त भूत सकले अछंती। ईश्वर सर्वत्र समभाव रे, सर्वतः पाणिपादम तत सर्वतोखि शिरो मुखम, सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत तिष्ठति। सबुठी तांकर आखि, सबुठी तांकर पाद, सबुठी तांकर कर्ण, सबुठी तांकर उपस्थिति अवस्थिति। एणु आम मानसिकता भितर यह मध्य रहू। गुरुदेव तो कहते यार लाट्रिन बाथरूम रे अच्छे सेठी मंत्र स्मरण करूना, असुविधा कौन रहा? तेणु सेठी कौन ईश्वर नहांती? आमे जहाँ को शौचालय बोली कहूचे, स्नानागार बोली कहूचे, सेठी कौन ईश्वर नहांती? ईश्वर सबुठी। आमे श्रद्धार सहित केते तांको सहित जोड़ी होऊ। किंतु यार धरंतु आमे गोटे मंदिर को गलु, आमे शुद्ध सदाचार हेई करी जिबा, यह होउची पारंपरिक शिक्षा। आउ को अशुच भाव में आमे जिबा मंदिर को, किंतु आमे मंदिर को जाई परिबा नाही, इष्टार्चन न करि परिबा, किंतु ईश्वर को नाम तो स्मरण करि परिबा ना। तेणु ईश्वर को नाम स्मरण करिबार असुविधा क्योंटी? तेणु शौच अशौचर व्यवस्था मंदिर रे इष्टार्चन रे रहिछि, रहिब, ताकू आमे काटी देई परिबा नाही। कारण गीता मध्य ताकू अनुमोदन करिचंती, शुचौ देश प्रतिष्ठाप्य स्थिरमासन मात्मन सुचिता। अशौचता को केतेबेले ग्रहण करा जायनि शास्त्रीय परंपरा रे। मु अशौच अवस्था रे केतेबेले इष्टार्चन बा मंदिर को आमे जाई परिबो न, गले हुए तो आम माने निश्चित भाव में किसी ना किसी अपराध आम जीवन को माने सेठी ग्रास करिवो। न शौचंग ना पिचाचारो
ଶୌଚତା ନାହିଁ, ସଦାଚାରତା ନାହିଁ, ସେଇ ଲୋକଟା ହେଉଛି ତାମସ ଜନ ବୋଲି ଗୀତା କହିଲେ। ସେଇ ଲୋକ ଆସୁରିକ ପ୍ରବୃତ୍ତିର ମଣିଷ ବୋଲିକି ଗୀତା କହିଲେ। ତେଣୁ ଆମକୁ ଶୌଚ ସଦାଚାର ଯୁକ୍ତ ହେଇକି ଆମେ ଦେବାଳୟକୁ ଯିବା, ସେଇଟା ଠିକ୍ ଅଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଅଗାଧୁଆ ଘର ଭିତରେ ଅଛେ, ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ନାମ ସ୍ମରଣ କରିବାର ଅସୁବିଧା କ'ଣ? ତେଣୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ନାମ ସହିତ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଭାବ ସହିତ ଆମେ ଯେତିକି ଯେତିକି ମାନସିକ ସ୍ତରରେ ଜଡ଼ିତ ହେବା ବା ତାଙ୍କ ସହିତ ଯେତିକି ମଜିବା, ଈଶ୍ୱର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଅଛନ୍ତି। ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମକୁ ଛତ୍ର ଧାରଣ କରିବେ। ଆମ ଦାଢ଼୍ୟତା ଭକ୍ତିରେ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆପଣମାନେ ରଘୁଅରକ୍ଷିତଙ୍କର କଥାକୁ ଜାଣିଛନ୍ତି, ରାଘବ ଦାସଙ୍କର କଥାକୁ ଜାଣିଛନ୍ତି। ରାଘବ ଦାସ ବାଲିରେ, ଉତ୍ତପ୍ତ ବାଲୁକାରେ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ବସି ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ ନିଜେ ଆସିକି ଛତା ଧରିଥିଲେ, ସୂର୍ଯ୍ୟ ଦାଉରୁ ତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିଥିଲେ। ଯେଉଁଥିପାଇଁ ଆଜି ବି ଦେଖନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଲୀଳାମୃତ ଭିତରେ ଇଏ କଥାଟା ଏକ ଅମୀୟ ଇତିହାସ ହେଇକି ରହିଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ ଜଗନ୍ନାଥ ଯେତେବେଳେ ପହଣ୍ଡି କରୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ମସ୍ତକରେ ଟାହିଆ ଲାଗୁଛି। ବଡ଼ ଠାକୁର ବଳଦେବଙ୍କର ଆଉ ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ସେ ଟାହିଆଟା କ'ଣ ନା ସେ ରାଘବ ଦାସର ସ୍ମୃତି, ଗୋଟେ ଭକ୍ତର ସ୍ମୃତିକୁ ବହନ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଗୋଟିଏ ସମୟରେ ତାର ମୁଣ୍ଡ ପାଖରେ ଯେଉଁ ବରଡ଼ା ପତ୍ରର ଟିକେ ଛାଇ କରିଥିଲେ, ସିଏ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମାଗିଥିଲା, ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏଇ ମୁକୁଟଟି, ମୁଁ ଏମିତି ଫୁଲର ମୁକୁଟଟିଏ ପ୍ରଦାନ କରିବି, ଆପଣ କୃପା କରି ତାକୁ ଘେନା କରିବା। ଯେଉଁ କଥାଟା ଅଦ୍ୟାବଧି ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳାରେ। ଆଉ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଅପୂର୍ବ ବିଗ୍ରହକୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଦର୍ଶନ କରୁଛେ, ସେ ଯେତେ ଶୋଭାଯୁକ୍ତ ହୁଅନ୍ତି, ଟାହିଆଟେ ପିନ୍ଧି ସେ ଯେତେବେଳେ ଝୁଲି ଝୁଲି ପହଣ୍ଡି ବିଜୟ କରନ୍ତି, ସେ ଅପରୂପ ଶୋଭାର ମାନେ ତାର ମହତ୍ଵଟା କେତେ ଗାରିମାମୟ, କେତେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଆମେ ତାକୁ କହିପାରେ, ଭାଷାରେ ଆମେ ତାକୁ ବିନ୍ୟାସ କରିପାରିବା ନାହିଁ। ସେ ଯେଉଁ ଅହେତୁକ ଆନନ୍ଦ ଆମ ଭିତରେ, ଈଶ୍ୱର ଥରେ ଆଗକୁ ଯାଇ ପଛକୁ ଆଇଲା ଭିତରକୁ ଆମକୁ ଲାଗୁଛି ସତରେ ଏ ଜଗତଟା ଥରେ ଆଗକୁ ଯାଇ ପୁଣି ପଛକୁ ପଳେଇ ଆସୁଛି। କାରଣ ସେ ଏକ ଆନନ୍ଦର ପରିଭାଷା। ଭକ୍ତ ଭଗବାନର ଭାବନା ସବୁବେଳେ ଦିବ୍ୟ ଆନନ୍ଦର ପରିଭାଷା ଯୁକ୍ତ। ଆମେ ତାକୁ ଏ ସାଧାରଣ ଲୌକିକ ବର୍ଣ୍ଣନା ଭାଷାର ବିନ୍ୟାସ ଭିତରେ ଆମେ ତାକୁ କିଛି ବି ବର୍ଣ୍ଣନା କରିପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଈଶ୍ୱରୀୟ ଭାବ ସହିତ ମଜିବା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ନାମକୁ ସ୍ମରଣ କରିବା, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଈଶ୍ୱରୀୟ କୃପା ଜୀବନ ଲାଭ କରିବ, ଏଥିରେ ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଅବସ୍ଥିତି ବା ଈଶ୍ୱରଙ୍କର କୃପାର ରାଶିଟା ଆମ ଜୀବନ ପାଇଁ କିପରି ରହିଛି, ସେ ଦିବ୍ୟ ଅନୁଭବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଅନୁଭବ କରିବା, ଏଥିରେ ସାମାନ୍ୟତମ ସନ୍ଦେହ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମକୁ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦିବ୍ୟ ଭାବନାରେ ମଜିବାର ଅଛି ଏବଂ ତାଙ୍କର ନାମକୁ ଅବିରତ ସ୍ମରଣ କରିବାର ଅଛି। ତାହା ହିଁ ଆମର ଆନନ୍ଦର ବାସ୍ତବ ପାଥେୟ। କଥାକୁ ଏଇଠି ରଖି ଜୟ ଗୁରୁଦେବ।